चलिए, आप मन ला पुनः प्रसंग के ओर ले चलंव। को तुम श्यामल गौर शरीरा, छत्री रूप फिरहु बन बीरा। महाराज, को तुम श्यामल गौर शरीरा। अब हनुमान तो आ गे, सामने में आकर के प्रणाम घलो कर दिस। कोन ला प्रणाम करिस? ब्राह्मण हो करके ब्राह्मण के रूप ला तो धारण कर डरिस। हनुमंत लाल जी महाराज ब्राह्मण के रूप ला धारण कर डरिस। अब आ करके छत्री रूप में भगवान विचरण करत हे। भगवान ह दुनिया में आके का करिस गा? त भगवान ह दुनिया में आके लीला त करिस गा। राम ह धरती में आके नर लीला करत हे। अउ धरती के मनसे मन का करत हे? तो धरती के मनखे मन ह धरती में रहि के राम लीला करत हे। अब राम लीला करत हे तब एक ठो दर्पण धर ले रहे, अइसे दर्पण ला धर रथे। मोर मेछा ठीक कर तो भाई, कइसे गंगू हो गे हे, मोर मकुट कइसे गंगू हो गे भाई, ओला ठीक कर तो। ये लीला हे गा? ये लीला नो हे, तमाशा करथे दुनिया के मन, कलयुग के मन। रघुवेंद्र सरकार दुनिया के हर दुख ला सही करके, हर दुख ला सही करके, अब राजकुमार हे गा, राजकुमार उही ला हनुमान जी महाराज घलो कहिसे, ऊंचे पहाड़ बालू बयार, निश्चर बानर का डर भगवन, ऐसे बीहड़ बिराने में आ गए आप क्यों भगवन? अइसे आप कोनो महाराज के अतक कटाकट घनघोर जंगल में आप आके का करत हो? अतका कटाकट जंगल में आके आप का करत हो? काबर? जब गर्मी होथे ना, तो अतका गर्मी होथे, अतका गर्मी होथे, अतका गर्मी होथे, बौरी में फोरा पड़ जाथे। गर्मी में इहाँ के राव, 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 राव झोला जब झांझ चलथे ना, तो पूरा शरीर झुलस जाथे महाराज, अतका गर्मी रथे। ठंडा करथे ना, तो पूरा हाड़ा कांप जाथे, अतका कटकिट, कटकिट ठंडा रथे महाराज। आप तो राजकुमार असन दिखत हो, अतका ये वन में का करत हो? अउ जब बरसात के दिन आथे, 4 महीना चम्मास ना, तो 4 महीना चम्मास में अतका धुक धुक के, अतका धुक धुक के, अतका धुक धुक के पानी गिरथे महाराज, कि आगे के रस्ता नहीं दिखे। आप तो राजकुमार असन दिखत हो, राजकुमार असन दिखत हो, तो ये इहाँ आप का करत हो? माने हनुमान ओकर भेद ला जाने बर आए रहिस गा, त भगवान के भेद ला आज तक कोई जाने हे गा? पंचवटी में शूर्पणखा घलो आए रहिस भगवान के भेद ला जाने बर कि वास्तव में ये कोन हे। तुम सम पुरुष न मो सम नारी, तुम सम पुरुष न मो सम नारी, अइसे किहिस भगवान राम ला। तो कहे, कई झन संत मन बताथे, शूर्पणखा के बारे में कुंवारी लिखा हे, अइसे कथे। तो शूर्पणखा के बारे में कुंवारी रामचरित मानस में कोई जगह नहीं लिखा हे, मानस प्रेमी संत समाज। कुंवारी शब्द कोई जगह उपयोग नहीं होय। ओकर लिए कुमारी शब्द के उपयोग होय, कुमारी। कुंवारी अउ कुमारी में बहुत फरक हे। तो तुम सम पुरुष न मो सम नारी, अइसे किहिस नहीं। अस विचार कहीं रचो भी, जब बोलिस, तब भगवान राम ला कहना पड़िस, अहि कुमार मोर लघु भ्राता। जो अहि कुमार हे, सर्प के राज हे, अहि कुमार, लक्ष्मण ला घलो कुंवारा शब्द से संबोधित नहीं करिस भगवान राम। अहि कुमार मतलब सर्प के राजकुमार हे मोर भाई, छोटे भाई लक्ष्मण, ओकर साथ तोर जोड़ी अगर जमत हे तो ओकर साथ जमा ले, काबर तो मैं पतिव्रत धारी ये दुनिया में जन्म लेके आए हंव। महिला मन बर पतिव्रत अइसे एक ठो शब्द बने हे, अइसे एक मर्यादा बने हे। तो का पतिव्रत धारी महिला केवल महिला मन बर थोड़ी लागू हे बात? ये बात तो लागू पुरुष मन बर घलो होना चाहिए कि पत्नी व्रत धारी मैं पुरुष हूँ। तो बात सिद्ध करिस कोन? भगवान राम। एती जाय लक्ष्मण खेदे, ओती जाय भगवान राम खेदे। भगवान राम कथे, "धर तो नकटी के नाक ला काट तो रे लक्ष्मण।" अइसे किहिस, ओकर नाक ला चक ले काट दिस। नाक अउ कान, नाके भले थोड़ी के, नाक अउ कान दोनों ला काट दिस। नाक अउ कान ला काटिस ना, तब सूर्पनखा ह रोवत रोवत कहाँ गिस? रावण करा गिस। अब रावण करा गिस त रावण करा का बतात हे, भाई दो लड़के राम लखन इस दंडक वन में आए हैं और साथ में एक सुंदर सुकुमारी नारी लाए हैं। मैं उधर अचानक निकल गई, उस नारी से मिलना चाहा, फिर उस छोटे तपस्वी ने मुझसे कुछ छल करना चाहा। जब मैंने तेरा नाम लिया तो उसने मुझको दी गाली, मेरी यह कान कतर डाले, मेरी यह नाक काट डाली। मेरी तो नाक गई सो गई, अब अपनी नाक संभालो तुम। जग में जब ऊंची नाक नहीं तो नकटा नाम धरा लो तुम। अइसे किहिस रावण ला। तब रावण ओतकी बेर कथे, आ गया नाक में दम मेरा, नाकारे तेरी दुहाई है, बहन की नहीं हंसाई है, भाई की जग हंसाई है, भाई की जग हंसाई है। तब जाकर के रावण सीता ल हरिस। रावण ला घलो कई झन समझाइस, अइसे मत कर रावण, अइसे मत कर रावण, अइसे मत कर रावण। लेकिन रावण मानही तब? 14 झन 17 बार ले समझाइस कहिस। सियान मन घलो नइ कथे का, 17 घांव होगे तोला समझात समझात, लेकिन ते मानबे नइ करस। ते 17 ठन शब्द के प्रयोग कहाँ से आए हे? उही समय से आए हे। रावण ला ओकर छोटे भाई कुंभकर्ण, लंका के जब वर्णन करथे ना, संत मन त बताथे, गिरि त्रिकूट में बसे वो लंका, जिहाँ राज करे राजा रावण। पृथ्वी भर ला कब्जा करके बड़ अत्याचार करे रावण। चारों मुड़ा 100 योजन सागर, रखवार जिहाँ के बड़े बड़े। थर थर कांपे सब ऋषि मुनि, देवता कर जोरे खड़े खड़े। उत्ती बुड़ती रक्सेल भंडार, दरवाजा चार चौकोना हे। 4 लाख चांदी के घर अउ 4 लाख घर सोना हे। गुणवती बहू हे सती सुलोचना, सास मंदोदरी पटरानी हे। 11 अरब 31 करोड़ 14 लाख घर छानी हे। अइसे सोना के लंका के वर्णन करिस। सोना के अइसे भांड़ी रहय, सोना के राचर लगे रहय, तिहां राक्षसीन मन जा जाके गोबर थोपे, अइसे कहय, उंचे नवल गोल बोए रहय, उंचे फूलगोभी बोए रहय। अइसे सोन के लंका के वर्णन करिस संत मन जब बताइस त। उहां के ओकर भाई के नाम रहय कुंभकर्ण। कुंभकर्ण ला जब रावण बताइस ना, अइसे अइसे मैं ह कर डरे हंव, सीता के हरण कर डरे हंव, तो कुंभकर्ण घलो किहिस, भाई आपने गलत किया। ये अधिकार बनथे, छोटे भाई के भी अधिकार बनथे। बड़े भाई ला टोकना, यदि बड़े भाई गलत करत हे तो छोटे भाई के अधिकार बनथे कि बड़े भाई ला बिल्कुल टोक के सही रास्ता में ला। भाई आपने गलत किया, आपने जगत माता जगदम्बा का हरण किया। सीता कोई सामान्य स्त्री नहीं है, सामान्य नारी नहीं है। सीता तो जगदम्बा है, आदिशक्ति महामाया है। जे सीता भगवान राम ला मिले हे ना, जे सीता माता जानकी राजा जनक ला मिले हे ना, तो राजा जनक ला घलो सामान्य स्थिति में नहीं मिले हे ओहा। राजा जनक जइसे संत ये दुनिया में कोनो नहीं हे, राजा जनक जी जइसे संत दुनिया में कोनो नहीं हे गा। दुनिया भर के राजाओं में वो राजा योगाभ्यासी थे। राधेश्याम रामायण में, राधेश्याम जी शर्मा राधेश्याम रामायण में लिखिस, राजा जनक पर लिखिस, दुनिया भर के राजाओं में वह राजा योगाभ्यासी थे। कहने मात्र को तो थे गृहस्थ, पर वास्तव में सन्यासी थे। चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ और सन्यासी, गृहस्थ सन्यासी राजा जनक। तो राजा जनक ला भी राजमहल में अइसे बइठे बइठे माता जानकी नहीं मिले रहिस हे। किसान के रूप में जब पागा बांध के ओकर राज में 12 साल ले जब दुकाल पड़िस, तब राजा अपन खान में नांगर बोह के गिस, हल जोतत रहिस ना, तो हल में वो हड़िया फंस के निकलिस, तो वही में माता जानकी के जन्म होय। तो राजा जनक ला मिलिस माता जानकी, तो उत्साह के मंगल के विषय हे, काबर संत हे, शांति रूपी सीता यदि संत ला मिलत हे तो उत्साह के विषय हे। लेकिन काकरो अपन ताकत से, अपन मर्जी से, अपन घमंड से, अपन धन दौलत के घमंड से अगर काकरो शांति रूपी सीता के अगर हरण करबे ना, मानस के प्रेमी संत समाज, तो जरूर एक दिन न एक दिन काकरो घमंडी आदमी के लंका में आगी लगना निश्चित हे, सुनिश्चित हे। बात ला लिख के ले लव। इही बात ला कुंभकर्ण घलो समझाइस। क्यों गई वहां पर सूर्पनखा, क्या काम भला था जाने का? कुछ तो कारण होगा ही लड़कों से नाक कटाने का। कुछ तो कारण होही, लड़का मन से नाक कटा काहे कहाथस ना, सूर्पनखा, दू झन राजकुमार आहे कहाथस, तो कुछ तो कारण होही भाई। ये कारण ला पहिली पकड़ ले रहतेस, तेकर बाद ते हा सीता माता के हरण करतेस। तब मनखे मन सुत के उठथे तेकर बर एक लोटा पानी अउ एक ठो गुड़ाखू डब्बा लागथे, लागथे नहीं का? तब थोकन दिमाग फ्रेश होथे कथे। जब कुंभकर्ण सुत के उठिस नहीं, तब ओकर बर करोड़ों घड़ा मंद अउ घरो घर भैंसा रांधे रहे, भैंसा, भैंसा गा। मानस में प्रमाण हे भाई, चौपाई में लिखा हे, मैं नहीं कहाथंव, गोस्वामी जी महाराज लिखे हे। राम रूप गुण सुमिरत मगन भये छन एक। रावण मांगहि कोटि घट, मद और महीस अनेक। ते गलत करे भाई, ते गलत करे, माता सीता ला जा आगू कर, अउ दांत में तिनका दबा के भगवान राम ला वापस कर दे, अइसे किहिस नहीं कुंभकर्ण ह। तब रावण, लाओ इसके लिए उतारा लाओ, अइसे किहिस। तब करोड़ों घड़ा मंद मंगाइस, अउ घरो घर भैंसा चूर रहा हे, तो उही ला जब पीस नहीं, तो कहाँ हे राम, बुलाओ, अइसे किहिस। मंदहा आदमी मन के जानथस नहीं, पीस ना ततका बेर ले, नहीं पिए रही ततका बेर ले, भैया, भैया। अउ पी डरिस ना त कलेक्टर ला घलो नहीं समझे, कहाँ है कलेक्टर, कौन कलेक्टर, बुलाओ उसको कथे। तो वइसने कौन राम है, बुलाओ उसको, कुंभकर्ण किहिस। ये सब रामचरित मानस हमला अपन जीवन जिए के शैली सिखाथे। मानस प्रेमी संत समाज अपन जीवन ला सुधारे के शैली बताथे। ये हमर संस्कृति हे, हमर सभ्यता हे, दिनों दिन नंदात जावत हे। कोनो दिन में हमला लागथे कि हमर संस्कृति, हमर सभ्यता नंदा जाही का? ये तो परमात्मा के, ऊपर वाला के हम शुक्रगुजार हन, जे हमर जब संस्कृति नंदाए बर धरथे ना, हमर संस्कृति जब नंदाए बर धरथे, त कोनो न कोनो संत के रूप में कथावाचक के दुनिया में भेज देथे। जइसे अभी बागेश्वर धाम सरकार हे, हमर हिंदू मन बर, हमर सनातन बर कतका घूम घूम के प्रचार करत हे। पंडित प्रदीप मिश्रा जी हे, घूम घूम के प्रचार करत हे, एक लोटा जल सब समस्या का हल। हमर छोटे छोटे लइका मन घलो रोज, जे कभू पूजा पाठ ल नइ जाने, वहू दीदी महतारी मन, भैया मन रोज एक लोटा जल चढ़ा के अपन आस्था ला भगवान के प्रति प्रकट करत हे। तो ये काय? हमर सनातन संस्कृति ला बचाए बर, जब हमर सनातन संस्कृति खतरा में आथे ना, तो भगवान हमर सनातन संस्कृति ला बचाए बर जरूर कोई ना कोई संत के रूप में, महापुरुष के रूप में कोई ना कोई ला जन्म धरती में देथे। आओ पुनः भजन के सहारा कर लेथन, तत्पश्चात आगे प्रसंग में यात्रा करे के प्रयास करबो। बोलो राजा रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। हे ला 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 ला। हे ला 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 ला। तोर काया संगी तर जाही ना, तोर काया संगी तर जाही ना। मैं हा राम भजन ला गावंव, मैं हा राम भजन ला गावंव, तहूँ हा गा ले ना। तोर काया हा संगी तर जाही ना, तोर चोला हा संगी तर जाही ना, तोर काया हा संगी तर जाही ना, तोर चोला हा संगी तर जाही ना। मैं हा राम भजन ला गावंव, मैं हा राम भजन ला गावंव, संग तहूँ हा गा ले ना। तोर काया हा संगी तर जाही ना, तोर काया हा संगी तर जाही ना, तोर काया हा संगी तर जाही ना, तोर काया हा संगी तर जाही ना। राम जनम के कथा ला संगी, तोला मैं ह बतावत हंव। बड़े बड़े मन पावे पाई, मति अनुसार सुनावत हंव। राम जनम के कथा ला संगी, तोला मैं ह बतावत हंव। बड़े बड़े मन पावे पाई, मति अनुसार सुनावत हंव। तुलसी के रचना ला भैया, तुलसी के रचना ला भैया, मैं हा गा के तोला सुनावंव। तोर काया हा संगी तर जाही ना, तोर चोला हा संगी तर जाही ना, तोर काया हा संगी तर जाही ना, तोर चोला हा संगी तर जाही ना। जय हो। अवध नगर के भुइयां मा लीला अपन रचाए हे, सुत उठ के माता पिता के चरण मा माथ नवाए हे। अवध नगर के भुइयां मा लीला अपन रचाए हे, सुत उठ के माता पिता के चरण मा माथ नवाए हे। तैं हा दाई ददा के चरण मा, तैं हा दाई ददा के चरण मा, तहूँ माथ नवा ले ना। तोर काया हा संगी तर जाही ना, तोर चोला हा संगी तर जाही ना, तोर काया हा संगी तर जाही ना, तोर चोला हा संगी तर जाही ना। मैं हा राम भजन ला गावंव, मैं हा राम भजन ला गावंव, संग मा तहूँ हा गा ले ना। तोर काया हा संगी तर जाही ना, तोर चोला हा संगी तर जाही ना, तोर काया हा संगी तर जाही ना, तोर चोला हा संगी तर जाही ना, तोर काया हा संगी तर जाही ना, तोर चोला हा संगी तर जाही ना। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोलो राजा रामचंद्र की जय। गोतुम श्यामल गौर शरीरा, छत्री रूप फिरहु बन बीरा। कठिन भूमि कोमल पदगामी, कवन हेतु बिचरहु बन स्वामी। को तुम श्यामल गौर शरीरा। महाराज, आप कोन हो? श्यामल अउ गोरा शरीर, बड़ा सुंदर देह धारण किए हुए हो महाराज। अउ लागत अइसे हे कि आपके शरीर स्वरूप से अइसे लगत हे कि आप कोनो राजकुमार हो, काबर कोमल कोमल आपके बड़ा सुंदर हाथ हे, कोमल कोमल पाँव हे, अउ धनुष धारण किए हुए हो, तो क्षत्रिय असन लागत हो। लेकिन वेश ल अइसे बना के रखे हो महाराज, जइसे कोनो तपसी हो, आप वास्तव में कोन हो? ये बात ला मोला कहि के बताते हो महाराज, सुंदर ये बात ला कहि के बताते हो। मृदुल मनोहर सुंदर गाता, सहज दुहस मन आपद बाता, कि तुम तीन लोक मह कोउ नर नारायण कि तुम दोउ। महाराज, कि आप नर नारायण में कोनो हरो का? नर अउ नारायण ये दुनिया में लीला करे बर आए हे, एमे के आप कोनो हरो का? महाराज, आप कहि के बता देते हो। भगवान राम कर गिस हो, चेन चेन के पूछन लगत हे। लास्ट में पूरा पूछ रहिस, पूरा ओकर पता पूछ रहिस। भगवान राम चिट न पोट, बात न गोठ, लक्ष्मण डहन देखे, लक्ष्मण घलो चुपचाप रहे गा। तब गोस्वामी जी महाराज बताथे, जग कारण तारन भव भंजन धरनी भार, कि तुम अघल भुवन पति लीन्ह मनुज मह अवतार। महाराज, आप मन तो चिटोपोट नहीं करत हो कि राम जग कारण तारन। जग कारण तारन भव भंजन भरनी भार। कि महाराज, अब दुनिया के भार ल हरे बर, दुनिया के भार ल हरे बर दुनिया में अवतार लेके आहो भगवान, उही में के कोनो हरो का? काबर हनुमान लाल जी महाराज ला जानकारी रहिस हे, धरती में जब पाप बाढ़िस ना, पाप बाढ़िस, तो हिमालय के एक ठो गुफा में भगवान शंकर सब देवता मन ला धरती माता हा हिमालय के गुफा में गऊ के रूप ला धारण करके कहाँ गिस? हिमालय के गुफा में गिस। भगवान भोलेनाथ के ध्यान लगाइस, भगवान भोलेनाथ ओ जगह प्रकट हो गए। 33 कोटि देवी देवता मन आइस, 33 कोटि देवी देवता मन आइस। हिमालय पर्वत में गुफा में 33 कोटि देवी देवता मन आइस, तब धरती माता अपन गोहार लगाइस, कहे, "भगवान, ये धरती में पाप अतका बाढ़ गए हे, अतका बाढ़ गए हे, अतका बाढ़ गए हे कि अब मोर से सहन नहीं हो सकत हे कि ये पाप के भार ला मैं नहीं सह सकत हूँ। ये पाप के भार ला उतारे बर जरूर आप अवतार लेके आहू, तभे बनही।" अइसे गोहार लगिस, भगवान ओतका बेर नहीं आए रहे। भगवान भोलेनाथ धरती माता के पुकार ला सुन करके कथे, जरूर भगवान तो कण कण में बसने वाला है, रग रग में बसने वाला है। जैसे चंदन में, चंदन ला शीतलता के प्रतीक बताए गए हे, लेकिन वही चंदन ला अगर ते घसर देबे ना लकड़ी ला, जरूर ओमा आगी लग जाथे। मेहंदी में लाली है, मेहंदी वास्तव में हरा है, ओकर पत्ता ला देखबे तो हरा हरा रथे, लेकिन ओला हाथ में जब लगा लेबे ना, तो जो लाली है वही तो भगवान है। तो भगवान ये दुनिया ला बना है, हवा हमला दिखाई नहीं देवत हे। साइंस के भाषा में कथे हवा कार्बन और ऑक्सीजन के, ये सब अपन साइंटिफिक भाषा में बताथे कि ये नो हे, ये हरे, ये नो हे, ये हरे, अपन अपन भाषा में सब बताथे। लेकिन जहाँ विज्ञान समाप्त होथे ना, वहीं से अध्यात्म शुरू होथे, मानस के प्रेमी संत समाज। तो जैसे मेहंदी में लाली है ना, उसने भगवान दीन दुखी मन के आर्त भाव ला सुन के, आर्त भाषा ला सुन के दुनिया में अवतार लेके आथे पृथ्वी, गौ माता तोर आवाज ला सुन के जरूर आही। जब गौ माता चिल्ला चिल्ला के रोए लगिस मानस के प्रेमी संत समाज, तब गौ माता के पुकार ला सुन करके भगवान वहां प्रकट हो गए। कहे, पृथ्वी मेरी प्यारी पृथ्वी, मैं तेरा संताप मिटाता हूँ, दशरथ के यहाँ राम बनकर। भक्तों तुम सब निश्चिंत रहो, अब तुम्हें न कोई भय होगा, यह धरनी होगी रंग भूमि, धरनीधर का अभिनय होगा। पृथ्वी मेरी प्यारी पृथ्वी, मैं तेरा संताप मिटाता हूँ, दशरथ के यहाँ राम बनकर अति शीघ्र अवध में आता हूँ। ऐसे भगवान ओ जगह बोले रहे आकाशवाणी के माध्यम से। तो भगवान शंकर रहे रहे तो वही जगह में कथे, भगवान हर राम के रूप में जन्म लेके आहूं कहि डरे हे गा। अब भगवान आही लीला करे बर, तो एके झन थोड़ी लीला करही, लीला करही तो लीला करे बर एके झन में लीला नहीं होय, 10 झन 20 झन पात्र लगथे। तो चलो तो कोन कोन का का बनहू बताओ। तो भगवान भोलेनाथ वही जगह में कथे, मोर अंश स्वरूप में बजरंग बली के रूप में जन्म लेके आहूं दुनिया में। 11वां रुद्र के रूप में बजरंग बली। ब्रह्मा, बिरंची ब्रह्मा जी कथे, मोर अंश स्वरूप जामवंत। भगवान विश्वकर्मा कथे, नर नील ला मोर माध्यम से प्रकट होही। सूर्य अउ इंद्र कथे, बाली सुग्रीव मोर माध्यम से जन्म लेके आही। अइसे सबो देवता मन अपन अपन लीला ला बताइस गा। धरती माता कथे, सीता हा मोर अंश स्वरूप ये दुनिया में जन्म लेके आही। तेकर सेती राजा जनक जब हल चलात रहिस ना, तो माता जानकी के जन्म एक हड़िया के माध्यम से होथे। त उही बात ह हनुमंत लाल जी महाराज ला याद आ गे। याद अइसे करथे, जग कारण तारन भव भंजन धरनी भार, की तुम अखिल भुवन पति, लीन्ह मनुज अवतार, लखन सिया रामचंद्र की जय। महाराज, आप ये दुनिया के अखिल भुवन पति हो का, लीन्ह मनुज अवतार। आप ये दुनिया के भार ला हरे बर मनुष्य के रूप में अवतार लेके आओ, आप वो थोड़ी हरो प्रभु। अतका बात ला सुनिस तब भगवान राम कहे, न हमन दुनिया में के भार ला हरे बर जन्म लेके आन भैया, न हमन कोनो भगवान हरन, न कोनो देवता हरन, न कोनो धामी हरन, न हमन कोनो कुछ नो हन। हमन एक साधारण से राजकुमार हन। भगवान राम बड़ा सुंदर अपन परिचय बताइस। कोसलेस दशरथ के जाए, मातु पितु वचन मानि बन आए। कोसलेस दशरथ के जाए, राजा दशरथ के बेटा राम अउ ये मोर छोटे भाई लक्ष्मण हे, अपन माता अउ पिता के वचन ला मान करके हमन वनवास आहन भैया। अइसे आदमी ला सदैव एकदम झुक के रहना चाहिए। चलती फिरती पढ़े रहे, एक ठो दीवार में लिखाए रहिस हे, कोनो संत मन लिखे रहिस हे, संत के ही वाणी हो सकथे ओहा। नानक नान्हे होई रहे, जैसी नान्ही दूब। बड़े बड़े उड़ जात है, दूब रहेगी खूब। जीव ला, आदमी ला सदैव नव के रहना चाहिए, छोटे ही बन के ही रहना चाहिए। धरती के जन्म लेके आहस तो जमीन में जब जन्म लेके आहस नहीं, तो जमीनी स्तर से जुड़ के ही रहना चाहिए। मानस के प्रेमी संत समाज, कोनो संत मन बड़ा सुंदर दीवाल में कोनो का लिखवाए रहिस हे, नानक नान्हे होई रहे, जैसे नान्ही दूब। अभी वाणी काकर हे, तो नानक, गुरु नानक देव हे। गुरु नानक देव, अतकी बड़ देव। नानक देव जानथो नहीं का? गुरु नानक देव। नानक देव मतलब अपन आप ला खुद नानकन बतात हो, नानक देव, छोटे से देव। नानक नान्हे होई रहे, जैसी नन्ही दूब। गुरु नानक देव जी बड़ा सुंदर बताथे, अपन आप ला अइसे छोटे बना के रखो, अइसे छोटे बना के रखो, जमीन से जोड़ के रखो, जैसे छोटे से दूबी रथे, दूबी रथे। दूबी कइसे रथे? कतको बड़ हो जाही दूबी, लेकिन जमीन में अइसे ढलंग के रहे रथे, बिल्कुल जमीन में लपटा रहे रथे। जैसी नान्ही दूब, बड़े बड़े उड़ जात है। जब पानी बरसात, हवा गरेरा, दुनिया भर के सब चलथे ना, तो बड़े बड़े पेड़ रथे ना, तो ओमन तो उही मन ला आघू उड़ा के उखाड़ के अइसे फेंकथे, हवा तूफान अउ बाढ़ आथे त। लेकिन का मजाल, नंदिया के खंड़ के दूबी ला वो बहा के ले जाए अउ उखाड़ दे, वो पूरा रथे पानी अउ हवा गरेरा, का मजाल। तो छोटे बन के रहबे, तिही में तो सबके भलाई हे। अउ बड़े बनबे तो तुरंत ओला झुका दिही, तोड़ दिही, मार दिही, मड़ोर दिही, उखाड़ दिही। उही ला नानक जी महाराज बताइस, नानक नान्हे होई रहे, जैसी नान्ही दूब, बड़े बड़े उड़ जात है, दूब रहेगी खूब। तो भगवान राम भी अपन एक जगह बड़कपन ला छोड़ करके, अपन बड़कपन दिखाते हुए भगवान राम छोटे से बन के बताइस, कोसलेस दशरथ के जाए, हम पितु बचन मानि बन आए। महाराज, ब्राह्मण देवता, हमर राजा दशरथ के पुत्र हन, ए मोर छोटे भाई लक्ष्मण हे, मैं ह एकर बड़े भाई राम हों। नाम राम लक्ष्मण दो भाई, संग नारी कुमारी सुहाई। हमर संग में एक झन सुंदर सुकुमारी नारी घलो रहिस हे, ओ नारी के कोनो दानव हरण करके ले गे हे, कोनो राक्षस ओकर हरण करके ले गे हे। भाई, उही ला मैं ह खोजत, खोजत, खोजत अतका धुरात। अब भगवान राम माता जानकी ला खोजे त ओकर माता जानकी के विरह में अतका व्याकुल रहय, अतका व्याकुल रहय, अतका व्याकुल रहय। नार बियार, हर्रा बहरा, शेर बघवा, सब ला पूछन लागे, "अरे शेर, जगत नंदनी जानकी ला देखेस का? अरे बघवा, मोर तीर में तो आ, मोला बता कि वास्तव में जानकी ला कोन हरण करके लेगे हे?" त एती ले ते जात रबे, ओती ले भैंसा आत रही, अउ भैंसा ल कोनो कहि देबे, "अरे भैंसा, मोर बड़े बबा ल देखेस का रे?" त का भैंसा बता दिही का? नी बताय। लेकिन भगवान राम अपन आप ला सदैव जंगल के जीव जंतु मन से जोड़ के रखिस। अउ सदैव भगवान ओकर मन के मान अउ मर्यादा ला बचा के रखिस। आओ पुनः भजन के सहारा लेथन। बोलो राजा रामचंद्र की जय। एक दो ठो भजन अउ रामायण जी के पावन विसर्जन करबो, तेकर बाद आप सुविधा लेबो। बोलो राजा रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। तेरे नाम की ओढ़ूं चुनरिया, मैं तो नाचूं बीच बाजार में। ऐसी हालत हो गई मेरी, राघव तेरे याद में। जय हो। तेरे नाम की ओढ़ूं चुनरिया, तेरे नाम की ओढ़ूं चुनरिया, मैं तो नाचूं बीच बाजार में। ऐसी हालत हो गई मेरी, ऐसी हालत हो गई मेरी, सांवरिया तेरे याद में। ऐसी हालत हो गई मेरी, सांवरिया तेरे याद में। तेरे नाम की ओढ़ूं चुनरिया। जय हो। कभी तो कोई आँख दिखावे, कोई गले से लगाता है, कोई गले से लगाता है, कोई गले से लगाता है। धूप छाँव पग पग पर मिलते, सुख दुखाता जाता है, सुख दुखाता जाता है, सुख दुखाता जाता है। किसी की मुझको परवाह नहीं है, मेरे राम मेरे जान मेरे जान। किसी की मुझको परवाह नहीं है, इस माया संसार में। और किनको किनको किसी की परवाह नहीं है, जिनको केवल श्री राम जी की परवाह है ना, जो उन्हीं को मानते हैं, वो हाथ उठा लेंगे। सभी से निवेदन है, हाथ उठा लेंगे। जय जय श्री राम। हाँ, और हाथ उठाए रहना चाहिए सबो झन। और हाथ उठा के कहना है, ऐसी हालत हो गई मेरी, ऐसी हालत हो गई मेरी, सांवरिया तेरे याद में। ऐसी हालत हो गई मेरी, सांवरिया तेरे याद में। तेरे नाम की ओढ़ूं चुनरिया। कोई किसी का याद नहीं, कोई किसी का याद नहीं, कोई किसी का याद नहीं। मतलब की है दुनियादारी, बेमतलब व्यवहार नहीं, बेमतलब व्यवहार नहीं, बेमतलब व्यवहार नहीं। थक गई हूँ मैं मेरे जान, मेरे राम, मेरे जान। थक गई हूँ मैं मेरे जान, इस माया जंजाल में। और मैं निवेदन करूंगा, जितने भी भक्त हैं यहाँ बैठे हैं, सभी खड़े हो जाएं अपने स्थान पर। सभी भक्तों से निवेदन है। और इधर हमारे बड़े भैया से भी निवेदन है, सभी अपने स्थानों में खड़े हो जाएंगे। और कहेंगे, ऐसी हालत हो गई, ऐसी हालत हो गई, सांवरिया तेरे जाम से। ऐसी हालत हो गई, सांवरिया तेरे जाम से। ऐसी हालत हो गई मेरी, सांवरिया तेरे जाम से। तेरे नाम की वो चुनरिया, तेरे नाम की वो चुनरिया, मैं तो नाचूं बीच बाजार में। बोल रामचंद्र की जय। और कहना है, तोला रंग देहूं वो, तोला रंग देहूं ना। रायपुर के रंग गुलाल मा, तोला रंग देहूं वो, तोला रंग देहूं ना। रायपुर के रंग गुलाल मा, तोला रंग देहूं वो, तोला रंग देहूं ना। रायपुर के रंग गुलाल मा। हरियर हरियर गुलाल मा, हरियर हरियर गुलाल मा, हरियर हरियर गुलाल मा। और कहते हैं, बिना दीपक का उजाला हो नहीं सकता, बिना दीपक का उजाला हो नहीं सकता, और बिना दिल का दिल वाला हो नहीं सकता। और जो मेरे राजा जी के भजनों में ना झूमे, जो मेरे राजा जी के भजनों में ना झूमे, वो मेरे राजा जी का दिल वाला हो नहीं सकता, हो नहीं सकता, हो नहीं सकता। तो निवेदन है सबसे, भैया इधर आपसे भी निवेदन है, झूम लेंगे। तोला रंग देहूं वो, तोला रंग देहूं ना, रायपुर के रंग गुलाल मा। तोला रंग देहूं वो, तोला रंग देहूं ना, रायपुर के रंग गुलाल मा। तोला रंग देहूं वो, तोला रंग देहूं ना, रायपुर के रंग गुलाल मा। तोला रंग देहूं वो, तोला रंग देहूं ना, रायपुर के रंग गुलाल मा। ये दीवाना बनाए, ये दीवाना बनाए, तोर बैरी के, तोर बैरी के राधा हो, ये दीवाना बनाए राधा हो, तोर दीवाना बनाए राधा हो, तोर बैरी के रूम झूम, तोर बैरी के रूम झूम, तोर बैरी के रूम झूम, तोर बैरी के घरे जाए के, घरे जाए के बेरा होगे रे भैया राम राम, तेरी बंदर राम हो। घरे जाए के बेरा होगे भैया बंदर राम राम, तेरी बंदर सीता राम हो। भैया बंदर राम राम, तेरी बंदर सीता राम हो। भैया बंदर राम राम, तेरी बंदर सीता राम हो। भैया बंदर राम राम, तेरी बंदर सीता राम हो। भैया बंदर राम राम, तेरी बंदर सीता राम हो। घरे जाए के, घरे जाए के, घरे जाए के बेरा होगे भैया बंदर राम राम, तेरी बंदर सीता राम हो। घरे जाए के बेरा होगे भैया बंदर राम राम, तेरी बंदर सीता राम हो। घरे जाए के बेरा होगे भैया बंदर राम राम, दीदी बंदर सीता राम हो। घरे जाए के बेरा होगे भैया बंदर राम राम, दीदी बंदर सीता राम हो। घरे जाए के बेरा होगे भैया बंदर राम राम, दीदी बंदर सीता राम हो। भैया बंदर राम राम, दीदी बंदर सीता राम हो। भैया बंदर राम राम, दीदी बंदर सीता राम हो। भैया बंदर